प्रदेश म यूं तो शिक्षक मन बर अंशदायी पेंशन योजना काफी लंबा समय ले लागू हे, फेर स्थानीय अधिकारी मन के लापरवाही के चलत एखर सही तरीका ले क्रियान्वयन नइ हो पावत हे, जेला लेके शिक्षक परेशान हे। अउ उहें ब्याज के भी भारी आर्थिक नुकसान होवत हे, काबर उंखर वेतन ले तो राशि के कटौती हो जाथे, फेर उंखर प्रान खाता म राशि जमा नइ करे जावत हे। यही नहीं, सैकड़ों शिक्षक ऐसे भी हे, जोन कई बार नवा प्रान अकाउंट बर आवेदन सौंप चुके हे, बावजूद एखर वो शिक्षक मन के प्रान अकाउंट जनरेट नहीं करे गए हे। शिक्षक मन के संगठन संविलियन अधिकार मंच ह एखर बर बाकायदा सूची तैयार करके नगरीय प्रशासन विभाग के अपर संचालक सौमिल चौबे ला आवेदन सौंपे रहिस हे, अउ ओखर बाद उच्च कार्यालय ले ए विषय ल लेके नाराजगी जतात हुए संभागीय अधिकारी मन ला प्रान अकाउंट जनरेट करे अउ खाता म राशि जमा करवाए के जिम्मेदारी दिए गए रहिस हे। एखर बावजूद कई स्थानीय कार्यालय म एला गंभीरता ले नइ लेहे गइस, जेला देखत हुए अब विभाग के अपर संचालक ह नगर पालिका के समस्त आयुक्त अउ समस्त मुख्य नगर पालिका अधिकारी ल पत्र लिख के निकाय द्वारा प्रारंभ ले लेके जून 2020 तक जोन राशि जमा करे गए हे, ओखर बैंक पावती अउ शिक्षक मन के सूची के मांग करिस, ताकि ये मिलान करे जा सके कि कतका राशि के कटौती करे गए हे अउ कतका धनराशि ए संबंध म जमा करे गए हे। अधिकारी मन ला एला उच्च प्राथमिकता देत हुए जवाब देहे बर निर्देशित करे गए हे। पत्र के भाषा ले ये स्पष्ट हे कि अवइया दिन म लापरवाही बरतइया अधिकारी मन के ऊपर कार्रवाई के गाज गिर सकत हे। प्रदेश में हजारों शिक्षाकर्मी नगरीय प्रशासन विभाग के स्थानीय कार्यालयों की लापरवाही से परेशान और पीड़ित हैं, क्योंकि उनके अंशदायी पेंशन योजना की राशि जो उनके वेतन से तो कटौती की गई है, किंतु उनके प्रान अकाउंट में डाला नहीं गया है। इसी प्रकार सैकड़ों की संख्या में ऐसे कर्मचारी हैं जिनका प्रान अकाउंट जनरेट ही नहीं किया गया है, जबकि इसके लिए वह कई बार आवेदन सौंप चुके हैं। इन पूरे मुद्दे को लेकर हमने दस्तावेजों के साथ नगरीय प्रशासन विभाग के अपर संचालक श्री सौमिल चौबे सर से शिकायत की थी और उसके बाद ऊपर के कार्यालय से आदेश भी जारी हुआ था और संभागीय स्तर के अधिकारियों को इसकी जिम्मेदारी दी गई थी। अब फिर से एक बार पत्र जारी हुआ है और पूरी रिपोर्ट मांगी गई है कि माह जून 2020 तक शिक्षाकर्मियों के खाते में कितनी राशि जमा हुई है और कितनी नहीं जमा हुई है। इसके बाद हमें पूरा विश्वास है कि शिक्षाकर्मियों के साथ जरूर न्याय होगा और दोषी अधिकारियों पर सख्त से सख्त कार्रवाई होगी।